प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हों। संगवारी हो, टाइटल थंबनेल देख के तो आप मन ला पता चल ही गे कि ये question and answer series video हे। तो वो क्वेश्चन एंड आंसर सीरीज में बहुत झन ला आप मन के क्वेश्चन, मतलब आज जो आप मन ला बताने वाला हों, बहुत झन ला पता होही और बहुत झन ला नहीं भी पता होही। तो ओकर सेती मैं question and answer series video बनाए हों। अगर जे मन ला नहीं पता होही, ओ मन ला ओकर क्वेश्चन के जवाब मिल जाही, और जे मन ला पता होही तो अच्छी बात है। तो बहुत झन मन पूछथो ना आप मन हा कि आप मन के भाई बहन हो, सीजी के पारस के सगे बहन हस का, सीजी के पारस मन कितना भाई बहन है, रानी दीदी मन कितना भाई बहन है, ऐसे बहुत सारा क्वेश्चन आथे ना आप मन के। तो आप जम्मो झन के सवाल के जवाब मैं आज ये वीडियो में दुहूँ कि हमन के भाई बहन हन, सब चीज़ बताहूँ आप मन ला। आज हमन के भाई बहन, मतलब भाई बहन के ही बारे में बताहूँ, बाकी क्वेश्चन अउ आप मन अउ करहू त अउ बताहूँ। तो अभी सिर्फ भाई बहन के बारे में ही पूछे ना, तो सब कोई कमेंट में पूछे रहथे, तो ओकरे जवाब दुहूँ आप मन ला। लेकिन ओकर से पहली मोला अभी थोड़ा काम है संगवारी हो। मोर माँ ह गाँव चल दे बिहनिया ले, तो अभी मोला खाना वाना बनाना है। तो पहली मैं खाना बना लेथों, आप मन ला आपके सवाल वीडियो के आखिरी में मिलही, तो वीडियो ला स्किप मत करो, वीडियो ला आखिरी तक देखू, तो आप मन के सवाल के जवाब मिलही। तो चलो, त चलो पहली मोर संग आप मन ला दिखाथों मैं अभी का करूँ तेला। मैं पहली खाना बनाहूँ, तो चलो खाना बना लेथन, तहन मिलथन आप मन ला, ठीक है, चलो। हमर कुआं साइड ना बेंदरा है, वो अचानक से मैं देखे हों ना तो डर गे हों। दोनों कोई मस्त बैठ के आमा ला खात हे पेड़ के। त बेंदरा रे, ए रे बेंदरा, आमा ल तैं झन खाबे ना वाला गाना याद आत रहिस मोला ए टाइम में। आमा सब ला खा दिस, देखो, ये देखो, पूरा कचरा कट रही, आमा ल खा खा गिरावत हे। अभी भी मस्त वहाँ दे आराम से बैठ के खावत हे यहाँ दे। अउ दांत ला खिसोरथे, भगाबे त वो ऊपर में हाथ बैठे छे, एती भी बैठे छे, अब्बड़ अकन ला भगाए हन अभी। मतलब अभी 4 बजे हे, अउ अभी खाना वाना बना के मैं यहाँ खाना खा के बर्तन वर्तन मांज के सब रेडी हो गे हों। दोपहर में वीडियो नहीं बना पाए हों, काबर कि हाय, काम करत रहे हों तेकर सेती। अउ रुद्राक्ष आगे हे मोर करा खेले बर, है ना बिट्टू? तो चलो, ए रुद्राक्ष ना अभी जय जोहार बोले बर नहीं सीखे, जब सीख जाही तब बोलही, है ना बिट्टू? तो अभी एकर सेती मैं बोल देथों जय जोहार संगवारी हो। इधर देख दे, इधर, इधर, यहाँ पे देख दे बेटू कैमरे में, इधर कैमरे में देखिए यहाँ पे, ये तो अपन चेहरा ल देखत हे। तो संगवारी हो, आऊ रुद्राक्ष मारत हे मोला। संगवारी हो, आज के वीडियो, आज के व्लॉग ले मैं रुद्राक्ष सन कंप्लीट करहूँ। तो आप बेरा हो गे आप मन ला बताए के आपके सवाल के जवाब ला। तो बताथों मैं आप मन ला, 1 मिनट, टीवी चलत हे, टीवी ल बंद कर देथों पहली। चलो रुद्राक्ष, बताबो हमर दर्शक मन ला, मतलब हमर संगवारी मन ला। सब पूछथे कि सीजी के पारस, राजरानी दीदी मन के भाई बहन हे, दिशा आपके कौन सा बहिनी हे, वर्षा दीदी मन के बहिनी हे, ऐसे कहिके। रुद्राक्ष मोला नहीं बन, ये रुद्राक्ष ना नहीं रह सके गोदी में, एला छोड़ देथन। चलो ते बिस्तर में खेल जी, ठीक है, तो एला खेलन देथन। तो संगवारी हो, बाजू में ना का बोलथे, काम चलत हे, घर बनत हे, तो अब्बड़ खिटिर पिटिर के आवाज़ आत होही आप मन ला ठोका ठाकी के। तो चलो वीडियो ला शुरुआत करथे, आप मन ला बताथों सबले पहली कि हमन के भाई बहन हन, राजरानी दीदी मन के भाई बहन हे, सीजी के पारस मन के भाई बहन हे। तो सबसे पहली आप मन ला बता देथों कि राजरानी दीदी, सीजी के पारस मन दोनों के भाई बहन हे, अउ राजरानी दीदी मन चार बहन एक भाई हे। तो बहुत डिस्टर्बेंस हे आसपास, लेकिन अब वीडियो ला कंटिन्यू करथन, अब बताहूँ आप मन ला। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ गे रहे हूँ तिलक लगाए बर, ये चंद्रमा वाला तिलक ला। मोला एकर बिना अधूरा लगथे, जब तक मोर माथा में टिकली तिलक नहीं रहे ना, तो मोला अधूरा अधूरा लगथे, तो मैं लगाए बर गे रहे हूँ। तो अब आप मन ला बताथों, राजरानी दीदी मन हे चार बहन, सबसे बड़े वाली हे खुशबू दीदी। खुशबू दीदी, बाजू में फोटो लगा देथों मैं हा। तो खुशबू दीदी के बाद हे वर्षा दीदी। बहुत कंझट होत यार, सच में आप मन ला मोर आवाज़ आ पात हे कि नहीं, पता नहीं, लेकिन बहुत शोर हे आजू बाजू। खुशबू दीदी के बाद हे वर्षा दीदी, वर्षा दीदी ओकर बाद हे भैया सीजी के पारस, आप मन तो जानत ही हो, तो एक बार वो बता देथों, सीजी के पारस। अउ ओकर बाद हे, सीजी के पारस के बाद हे आथे रानी दीदी। देखो रानी दीदी, अउ सबसे आखिरी मा योगू दीदी। योगू दीदी सबसे छोटे हे अपन भाई बहिनी में। तो हो गे एमन चार बहन अउ एक भाई। तो अब आथे हमर बारी। तो मैं सीजी के पारस राजदाने दीदी के चाची के बेटी हूँ। तो हमन दो बहन एक भाई हन। तो मोर बहिनी हे वंदना दीदी, अउ मैं, ठीक है। अउ साक्षी ला तो आप मन जानत हो ही, ठीक है। तो आज व्लॉगर्स मन के बात होथे, वहू मन ला बतात हूँ। तो साक्षी भी हमर चाची के बेटी है। तो एकर बाद दिशा दीदी, दिशा ला आप मन पूछथो ना कि दिशा दीदी कोन हरे, दिशा दीदी काकर बेटी है, ऐसे करके। तो दिशा दीदी ना मोर छोटे बुआ के बेटी हरे। अउ दिशा दीदी अउ हंसा दीदी के सगाई के वीडियो जो डाले रहे ना, हंसा दीदी अउ दिशा दीदी के सगे बहन है। तो हंसा दीदी बड़े अउ दिशा दीदी छोटे, ठीक है। तो दिशा दीदी, एला तो जानथो ही आप मन, अउ हंसा दीदी के भी फोटो लगा देथों। तो हंसा दीदी अउ दिशा दीदी, ठीक है। अउ रिंकी दीदी, एक झन कोई मोला कमेंट करिस हे कि रिंकी दीदी आप मन के का लगथे, तो रिंकी दीदी हमर बड़े बुआ के बेटी हरे, बड़े बुआ के बेटी रिंकी दीदी, ओकर शादी हो चुके हे। अउ रिंकी दीदी के भी फोटो लगाहां मैं हा। तो अतका झन हरन हम सब बहिनी, खुशबू दीदी, वर्षा दीदी, राजरानी दीदी, योगू दीदी, मैं, वंदना दीदी, दिशा दीदी, हंसा दीदी, साक्षी अउ सीजी के पारस भैया। तो अब तो जान डरे ना आप मन ह कि हमन के भाई के बहन हन तेला। अब बताए ला तो नहीं लागही मोला लगथे, अउ लागही त अउ बता दूहूँ। अउ अब एकर अलावा आप मन ला अउ का का जानना है, आप मन के क्या क्वेश्चन है तेला नीचे कमेंट करके पूछो मोला, आप मन के सब सवाल के जवाब दूहूँ नेक्स्ट वीडियो में। अउ आप मन ला का का जानना है अउ हम मन के बारे में, तेला जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। आप मन पूछथो ना साक्षी इंस्टाग्राम चलाथे कि नहीं, वर्षा दीदी इंस्टाग्राम चलाथे कि नहीं, वर्षा दीदी मन वीडियो बनाथे कि नहीं। तो वर्षा दीदी व्लॉग वीडियो नहीं बनाए, इंस्टाग्राम बनाथे, साक्षी इंस्टाग्राम वगैरह कुछ नहीं चलाए। खुशबू दीदी इंस्टाग्राम चलाथे, व्लॉग नहीं बनाए, तो इंस्टाग्राम में फॉलो कर लूहू ओमन ला, महू ला इंस्टाग्राम में फॉलो कर दे, मोर आईडी है वैशाली तारक करके, ठीक है संगवारी हो। अभी मैं हा कंटिन्यू व्लॉग नहीं डाल पात हवों कि महू ला लगथे व्लॉग कंटिन्यू डाले के, नहीं डाल पाऊँ कुछ कुछ कारण से, लेकिन अब कोशिश करहूँ कि रोजाना व्लॉग डालों, रोजाना व्लॉग डालों करके। अउ हाँ संगवारी हो, आप मन मोर हेयर स्टाइल के वीडियो देखना चाहत हो ना, कि आप मन कमेंट करथो ना कि हेयर स्टाइल के वीडियो बनाओ, तो कौन कौन ला मोर हेयर स्टाइल के वीडियो देखना है, जल्दी जल्दी कमेंट करो, मैं हेयर स्टाइल के पक्का वीडियो बनाहूँ, ठीक है। अउ सब बने बने हवो ना? तो संगवारी हो, आशा करत हों कि आप मन ला आप मन के सवाल के, जम्मो सवाल के जवाब मिल गिस होही। तो आज के वीडियो ला बस अतके धीरे रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। शाम के बेरा है त चाय पियत हों मैं ह। अउ संगवारी हो, बहुत दिन हो गया आप मन ला शायरी वायरी नहीं सुना हों, तो जात जात आप मन ला शायरी सुना देत हों। तो अर्ज किया है, ध्यान से सुनहू, ठीक है। चाय पीना पसंद नहीं है मोला, कप हावे मोर खाली। चाय पीना पसंद नहीं है मोला, कप हावे मोर खाली। तो आज के वीडियो ला बस अतके धुरिया रखथन, मिलथों आप मन ला काली। जय जोहार, जय छत्तीसगढ़।